అనకాపల్లిలో జగన్నాథ స్వామి రథోత్సవాలు ఘనంగా జరుగుతున్నాయి ఉత్సవాల్లో భాగంగా నాలుగో రోజున బలభద్ర సుభద్ర సమేత జగన్నాథ స్వామివారు వామనావతారంలో భక్తులకు దర్శనమిచ్చారు స్వామివారికి ఆలయ అర్చకులు ప్రత్యేక పూజలు నిర్వహించారు ఈ సందర్భంగా బలభద్ర సుభద్ర సమేత జగన్నాథ స్వామివారికి మహిళలు ప్రత్యేక పూజలు నిర్వహించారు कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं वसुदेवसुतं देवं कं सचानोणामर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं ी पुष्पसङ्कासं हारणोपुरशोभितम् रत्नकङ्कणकेयूरम् कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णं वन्दे संयुक्तम् पूर्णचन्द्रानि पालनं विलसत्कुण्डलधरं देवं कृष्णं वन्दे